सबु किसी जीवन में त्याग करदेला निज भाई मान को मनुष्य करने जाई निज जीवनटा को माटी कर भूक विकल मो स्त्री छटपट पड़ी मोरा निरुपाय स्वामी हे जगा जगा अरे तुम्हें गरीब मान कहीं तो पाखे भूक दे पारुनी बोली क्या तो पाखे धूप दे पारुनी बोली केते दुख दबुरे गाड़िया तू जेते दुख देले भी मु केबे हारी जीविनी दरकार पड़िले तो बड़ दांडरे मु बड़ भिखारी साथी ए दुनिया देखिबो निज स्त्री को बंचैबा को जाई ए राम माझीटा समस्त कथा करे
ଖରେ ପଲଖର ଭାଇ ଫେରି ଆଇଲା ବାବା ଦେଖିବ ଆମର ଆଉ ଦୁଃଖ ରହିବନି ରେ ଏଇ ସେ ରାଜା ସାହେବର ଲୋକ ଗୁଡାକ ଆମ ଘରକୁ ନିଲାମ କରି ନେଇଯାଆନ୍ତୁ ଆରେ ନେଇଯାଅ ଏ ରଖିଆ ଆରେ ତୋ ଭାଇ ଏ ରାମ ମାଝି তো মন পছন্দর লঙ্গল রখিছি রে ভাই আরে সেই লঙ্গল পাই তো ভাই ভাউজ দিটা কুরুন্ডি বলদ সাজিলে তু তো যে ভাউজ কাই এ রক্ষা মু তো দেখলে ভুলে যাইছি রে ও ভাউজ কাই রে তো ভাউজটা এই বারোটারে শুইছে এ ভাউজ বউ पैसा दे तमे पुरखे के आसीबा एतु देखिबी से आसा मो जवान रखिया रे लखिया तमे जानि छ ता ढुल्लो बाड़ी से राजा साहब जोर करी अब जरा हम घर में छोड़ी अब वो राजा तुझे मारी देला वो कोटे चल जुआ छुआ पे कुछ माने मारी दे ओए भाई मु जेल में थाई सब छोड़ी चलो भाई तो व्यस्त हो ना तो लक्ष्मण भाई तो पाखु फेरी आसी एबे आम घर को आमे जीवा आम घर को देखिबा कार कते दम अछि आम घर हमको बाहर डाल पहुंच रखिया हो ना भाउज पूरी थोड़े अब घर को फेरी मु तते कथा दउचिलो भाउज आमे जीवा जानि जाओ सेदिन से घर छाड़ी आसीबा को मोर जमा इच्छा नथिला रे एने से मन को डरी ना मु ए घर छाड़ी जाबी आसी ठीक अछि देखिबा सेमानको पाखरे सिना बाहुबल अछि अर्थ बल अछि हेले आम पाखरे पर हमर धर्म बल अछि ए लगिया तू जानिଛୁ এই বড় দান্ডরে আমি বুলি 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 খাইবা পাই বুলে মাগুতুলি খাইনা না মিলু নথিলা এই বড় দেউলকো নেই জগন্নাথকো হাত টেকি দেলি হে কালিয়া সাত কলা ঠাকুর এড়ে বড় বড় চকা আখিরে পরা তুমি সবু দেখুছ সত্যিয়া মোর আর কেই নথিলে তু ফেরিবু কি নাই সে কথা বি মু জানি ए सुनो আমার লক্ষ্যটা গাঁ को फेरी आसे चलो लक्ष्या को नहीं हम घर को चले হ্যালো এ সত্যিয়া তুরা পাগলি হলু কি হ্যালো এই যৌ কালিয়া সাঙ্গটা এড়ে বড় দান্ডরে আমাকে দানা দেলা আকু টিকে মুন্ডিয়া ন মারি গলে ও মন কোন শান্তি হব কষ্ট কলে কৃষ্ণ মিলে কথা মু পণ্ডিতে কহুଥିଲି সতরে লো সত্যিয়া সে কালিয়াটা না টিকে দুঃখ নদেলে সুখ তু দেখিল এই দেখ ও পাখକୁ তো দিয়ের লক্ষ্ୟା ফেরি আইলা এ গাঁ লোক কদয়ারু মতে কেতে টঙ্কা মিলিছি চাল মু তোতে আজ মেডিকাল নেই যাবি আগে ভালো করিবি তারপরে